राम राम सा, जय श्री कृष्णा। आपां रे राजस्थान में आपां एक बीर पुली रो व्रत करिया करां। ओ बीर पुली रो व्रत बहनों आपरे भाई रे लंबी उम्र हारू करिया करे। ओ बीर पुली रो व्रत देखो, भाई आपरी बहनों ने झेलाया करे और बहनों जीवे जड़े ओ बीर पुली रो व्रत करे और इनो कोई उद्यापन नहीं हेवे। ओ बीर पुली रो व्रत है के भाई आपरे राखड़ी पूनम पहलो अदितवार आवे, पहलो मंगलवार आवे, उण बार री आ बीर पुली रो व्रत राख्या करां। और इण साल आपां बीर पुली रो व्रत है 3 अगस्त और रविवार रो। ओ बीर पुली रो व्रत देखो, भाई रे घरों भाई भारो लेन आवे, भाई भारो लेन आवे, मिठाई लेन आवे, जण वो भाई बहन ने व्रत खोलावे बीर पुली रो, जणो बहन बीर पुली रो व्रत खोलिया करे। और इण व्रत रे मां देखो, एक टाइम ही रोटी जीमे, दिन में एक टाइम रोटी जीमे और बीर पुली री बात हुणे और पसे व्रत खोले। तो सा आप बीर पुली री बात हुणो तो मारे यूट्यूब चैनल माथे आपने बात मिल जाई, भले हुण लीजो। और आ बीर पुली री व्रत री मैं जानकारी दे दी और धन्यवाद।